10-15 साल पहले चाचा एक्सपायर हो गया था ना। हाँ, हाँ, वो बताओ थे, चाचा ने सुसाइड कर लिया था। और बिना बाप सर ज्या तो देख ले बेटा, मैं तो कहूँ कोनी। बिना बाप के सरया करे माँ, किसी बात का। बस तो फिर सोच तू। कोई ना, तो चुप तो मैं भी ना बैठूं, कदे तू नू सोचता हो। मानू मन्ने तेरे गेल्या अपनी मर्जी ते ब्याह करया है, लव मैरिज अपनी, पर बाबू। हाँ बेटा। चाचा ने फांसी क्यों खा ली थी? फांसी बेटा, तेरे चाचा ने छोरा ने लव मैरिज कर ली थी दूसरी जात में, उसको बर्दाश्त कोनी होया। और भाई, मन्ने तो न्यू भी सुनी है, वो ताऊ रामफल बतावै था, अक छोरी ने भी जिक्रा करया था, अक मैं भी लव मैरिज करूंगी। जाए तो घणा देख मान गया वो। छोरी ने? हाँ, चाचा वाली ने। या बात तो आई ए कोनी आगे भाई, लव मैरिज करे हो। वो तो न्यू कह थे, हमने देख राखी छोरी, मर्जी तै करां ब्याह। बेटा, लुकमा लुकमा करके हमने फिर आज इसकी औलाद खराब हो जी, माँ बाप मनु ही बनया करे। डरदे ना बताई भाई, और के उसने। और ऊं तो भाई आजकल सारा देश करण लग गया। चाहे रोज गोली खाई जाओ और चाहे रोज मरी जाओ, औलाद की किसी के बस की से? सैनी, तू सही कहवै है, भाजदा हुआ देश, म्हारे घर में ये काम कोनी हो, अपनी जी तै चल्या गया वो तो। भाई कोई बर्दाश्त कर ले और कोई कोनी करे, अपनी जान दे दी उसने तो। सही कहा माँ। बेटा, इज्जत जरूरी हो है, मरना जीना कोई मायना कोनी रखदा। सही कहा बाबू। अगले नै बर्दाश्त हो तो क्यां नै मरै रे भाई, कोनी इसने समझ में आई ये बात। लस्सी घाल लिया रे, पर भाई गया उल्टा। प्रिया। हाँ। वो 1000 रुपये दे मन्ने। कौन से 1000 रुपये? वो दिए थे तेरे तै काल, बेटी, वो सूट आली के दे के आऊंगी रुपये। फिर काल दिए थे माँ, तू तो इसी बात करण लाग रही जो करीब 5 मिनट पहले दिए थे। फिर होंगे तो घर आए। हो लिए वे काले खर्च। क्यां में हो गए? ना, मेरे पर झावे काढ के ना पड़या कर। एक तो तू एक बाबू घर है जब घणी कर रही है। बाबू का के मतलब होया? और? किसे करोड़पति कोनी हम, हजार हजार रुपये तू एक एक दिन में उड़ाओगी। रोज 1000 उड़ा के आऊं के माँ? तू रुपये दे मन्ने, 500 तो दे रे, सूट आली के दे के आऊं भाज के। कोनी बच रहा उनमें 1 रुपया भी। एक भी कोनी बच रहा? तो माँ, कई छोरी कट्ठी हो जावां, खाण पीण नै चली जावां। आजकल तन्नै बेरा एक पिज्जा ले ले, वो भी 200 रुपया का है। तो उन छोरियां के घर बळ रहे हैं के, वे कोनी आवां अपने घर तै? तो के मैं रोज 1000 रुपये खर्च करूँ? वे भी करे हैं, एक आधा दिन मन्ने भी करने पड़े, बेइज्जती कोनी हो फेर नू। जब मन्ने तेरे बाबू तै बता दी ना, हजार हजार रुपये खो के आया। बाबू तै बता क्या तू पहले? खो हजार हजार रुपये रोज के, तो मन्ने घर तै काढ देगा मार के लठ। और ना राह में थोड़ी पड़ गए, बता तो दिए, खर्च हो गए। खर्च हो गए, के खा लिया ऐसा? इब मैं पेट तो पाड़ूं कोन्या, देख ले माई में के के है। बेरा है मन्ने, मेरी बेटी ले रही होगी, 500 रुपये तो ले दे। माँ, सच्ची में कोन्या, तेरी कसम, खर्च हो गए। और मैंने कहा थी, वा रितु आज मार्केट आओगी, सूट साट लेण नै, मन्ने भी एक आधा पसंद आ जा, और दिए ही बस तो बाबू घर नै है, बाबू पे लेके दिए प्लीज। हाँ, दे दूंगी। पागल हो रही है तू, सूट मैं आपे ल्या दूंगी टेम सर। इबे सूट पहर पहर के कित जागी तू, किसने दिखाओगी? पहले सूट एक भी ना आंदा मेरे, दो चार लिया हूं ना, ये सूट किमे ना होंदा, बाबू पे ले ले। ना आंदा ना तो मेरे सूट फिटिंग कर ले, कई सूट मेरे ये पहर ल्यूं मैं, आज नगर पालिका में लाग रही हूँ। हे भगवान, तन ढकणा हो सै। अब बाप के बेटी गुदड़ा लपेटी है, अगला घर जाके देवी सी बैठी। इतना ज्ञान देने की जरूरत कोनी, मैं कॉलेज में जाऊँ, मन्ने भी बढ़िया सूट पहरने हो, बाबू पे लेके दे दे। और नू बताने की जरूरत ना बाबू तक काल मन्ने 1000 रुपये दिए थे उसते। मैं तेरे तक कह दी सै, इब तो तन्ने 1000 रुपये खो दिए सै, अगर तो तन्ने जा एक भी रुपया बरत दिया ना छोरी मेरे तै बिना पूछे, तो देख लिए फिर क्या होगा। इब तो ल्या दे दो एक हजार रुपये, सूट ल्याऊंगी। कोनी, मेरे पे 250 रुपये पड़े हैं। बाबू पे ल्या दे, तू तो रहण दे बस, तू मन्ने बेरा है, सारे घर ने दाबे बैठी है तू। फिर काम थारे आवेंगे, दाबे बैठी सूं, मेरा पीर दे के आऊं सूं मैं। फिर दे ना, इब मन्ने तो इब जरूरत है। दे ना, काम आवेंगे तो। जामगी मेरा ये बिटोड़ा। लेके दिए बाबू पे, जाऊंगी मैं। सोचनी पड़ेगी किमे न किमे। सुनो के? के? एक बात बताऊं तमने, इस छोरी के पर लिकड़े आए, जो कॉलेज में नहीं जाणा हो ना, जब भी छोरी अगले तैयार हो ले सै या, इसके खातर कोई छोरा देखे, पीले हाथ कर दे इसके। बहुत ताती तावली हो रही है। ठीक कहूँ हूँ। तू पहले कहती ना पढ़ लेने दे, पाछे देखिए। मन्ने ना बेरा था, या नू करेगी, रोज छोरियां गेल हांडण जा सै। फिर के हो गया तो? कॉलेज में छोरी तो गेली जा है, और किसी गेली तो कोन जांदी। और या क्लास में पूरी कर लेने दे, फिर कोई छोरा देखूंगा मैं। ठीक सै, देख लिए तो मन्ने 2000 रुपये दे दे, हमने माँ बेटियां ने सूट सिमा रखे, वो ल्याणे ठा के मन्ने। 2000 रुपये दे दे। परसों 1000 रुपये दिए थे तेरे ते, वो कित गए? वो बेरा कोनी कड़ै धर के भूल गई, के याद करूं मैं, दिमाग खराब होया रहा मेरा। ठीक सै, तो मैं लेके दूं, एक बार बैंक में जाके आऊंगा था मैं। हाँ, उनका जलवा सै तोतर के। अच्छा। उड़ जाऊं पर के। हे भगवान, मुश्किल तै आई हूँ। माँ तो आज सारी इंक्वायरी ले रही थी, छुट्टी में के करण जाओगी, कॉलेज में के काम है, के नहीं। के हो गया? हाँ, वो देखण जा रहा हूँ, और किमें। के बात, फोन पे भी उदास उदास बोल रो थे, इब भी मुंह सा उतर रहा है। तड़ै खड़े ना हो गया। ठीक है। ना, ना, बाट देखण की उदासी तो कोनी आया, घणी बे एक एक घंटे भी खड़ा होणा पड़ जा है। के दिक्कत हो रही है? बस की बात इसी होगी करना। के बात? रिश्ता रास्ता करे हैं के घर के किते? ना, रिश्ता रास्ता वाली तो कोई बात कोनी। तो फिर के बात है, वा बताओ। 10-15 साल पहले चाचा एक्सपायर हो गया था ना। हाँ, हाँ, वो बताओ थे, चाचा ने सुसाइड कर लिया था। तो फिर? बाबू तै बूझी थी आज मन्नै, के बात हो गई थी, हम तो छोटे थे जब। लेके चाचा वाला छोरा लव मैरिज करा था दूसरी कास्ट में, और उस बात तै परेशान हो गया, चाचा ने सुसाइड कर लिया। बाबू भी जहर पी गया था, उस टाइम पर ले गए तो बच गया। और के बात होती? तो कहना के चाहो थम? कुछ ना, मैं के कहना चाहूँ था, इसमें दिमाग सा खराब रहे, ये बात सुनी जब तक। तो कोई ना, वे आज की बात थोड़ी है, 10-15 साल पहले की है। और चाचा आला छोरा ने ब्याह तो कर लिया था ना, तो हाँ। थारा बाबू तो राजी होगा इब। हाँ, राजी है। ना बड़न देंदा, ना जांदा हो घरां। ठीक है, हमारे तो नाटै है, रे बोलना भी नहीं है, अगर आगे मिल जाए तो शामी। राजी। थारा कहने का मतलब यो है कि इब अपना ब्याह ना हो सकता? या बात तो ना कही मन्नै। तो बात के है फिर, या बताओ। इतना एडवांस क्यों चाल रहा है? एडवांस तो थम चाल रहे हो। तन्नै पूछी, मन्नै बता दी। के तो पहले या इसका मतलब या कहानी बना के लाए हो? मत करे बेहूदी बात। क्यों? रैपटा मारूं तो भूंडा लगूंगा। हाँ, ठीक कहूँ, या कहानी बना के ले आए हो थम, और के है? के कहानी है? के बात? 15 साल पहले चाचा मरया था, इब तक थमने बेरा नहीं पट्या, वो चाचा मरया क्यों? और चलो नहीं भी बेरा पट्या हो, आज बेरा पट गया। जब थारे बाबू के इतनी दिक्कत होती, तो फिर मर जाता थारा बाबू, फिर फांसी खा लेता, जिंदा क्यों रह गया? यो एक काम रह गया, रोज मरण की ट्राई करे, दिमाग चल गया के? जिस माणस ने इज्जत घणी प्यारी होगी, वो तो जिंदा ना रहेगा। फर्क सै। क्यों? सौ सौ आदमी कर सके, बाद में समझानी घणी आवे। ठीक? हाँ, तो कोई बात ना, फिर आपां कर लेंगे ब्याह। समझानी है तो है बाबू ने। हाँ, तो कोई ना, मैं किमे कहूँ के? हाँ, तो मैं भी बताऊँ। लगवा दूँ टेंट अड़े। मैं सिर्फ बता रही हूँ थमने, इतना छो मान की जरूरत ना है। तो बस। और बहुत बढ़िया खबर सुनाई है। तो क्यों हाइपर हो रही भाई इतनी? जानकारी भी लेनी है, बर्दाश्त भी कोनी। तो की बकवास। माँ, बाबू, काका आले छोरे की बहू बाहर खड़ी है। तो उरे बस जी, समझा दी मैंने। जा बेटा, ल्या, बाहर खड़ी सै तो। घर की लिछमी सै, या कोई बात हुई? आ जा बेटा। नमस्ते। नमस्ते। अच्छा, आइए। कुर्सी दे दे इसे मेरे ते भाभी। वो बाबा कन जागा ये तो। ले दे, जा बाबा कन चल जा। बैठ जा बेटा। थोड़ा बैठ जा। चाय बना ले सिमरन। के बात बेटा, छोरा ना आया? ताई जी, वे बीमार है, हॉस्पिटल में एडमिट है। हॉस्पिटल में? के बात बेटा, ज्यादा दिक्कत हो रही है? बस उनके घणे दिन तै दिक्कत हो रही थी ताई जी। हाँ। इस वजह तै वे न्यू बोले, जा तू घरां चली जा। ठीक करे बेटी, तेरा घर सै किसे टाइम आ, बढ़िया करे ये तो, और कितने दिन बैठी रह रे, हम जावांगे। न्यूए आई ताई जी, आप सबका ही सहारा है इब तै। ना बेटा, नू ना करे तू, ठीक सै, मालिक करेगा उसने ठीक। तू के म्हारे तै न्यारी सै बेटी? जब भी आई हूँ ताई। ठीक है बेटा, आजा, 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 आइए, दूध पियोगा कि बेटी हो? माई। हाँ। मैं न्यू कहूँ था, बाबू कड़े? बाबू उरे बैठक में पाड़दा होगा। न्यू कहूँ, बाबू तै एक बार बात कर ली तू। क्या की? मैं लव मैरिज कर लूँ के? पागल हो रहा है के तू? तेरे तो माए शर्म कोनी, मार करेगा तन्ने अर मन्ने। किलकी क्यों मारे है? तो उन्हें मरवा देगी। मरवा देगी। आराम, आराम। किसने सिखाया सै तू? सिखाया किसने कोनी माँ, तै तो बूझूं मैं। बेटा, मन्ने तो लागे डर, मन्ने ही मारेगा और वो खुद भी मर जाएगा। और बिना बाप सर जा तो देख ले बेटा, मैं तो कहूँ कोनी। बिना बाप के सरया करे माँ किसी बात का। बस तो फिर सोच तू चार बार, बावली बावली बात करण ला रहा तू। किलकी क्यों मारे माँ, तू न्यू सुना देगी। ना, ये तेरे दिमाग में किसने बाड़ दी? तू, मन्ने न्यू ए ना लागे, तू बोल कित तै सै, तेरे में तो और ए कोई बोल सै। दिमाग में कौन बाड़ै था माँ? किसी बात करे तू? बेटा, या बात तन्ने के सोच के कही? माँ, सोचूं था के, बाबू ने वा भी तो माफ कर दिए, चाची भी आगी और बहू भी आगी, उन तै तो किमे ना कही। हाँ, किमे ना कही जी, तेरे बाप ने जहर पी लिया था, ठीक है, मुश्किल तै बचाया सै। तो माँ, वो तो बात पुराणी हो ली ना, इब तो इन तै भी किमे ना कही तो मेरे तै के कहेगा बाबू? बेटा, 10 बार समझाया सै बिठा के, कुणबा के, गाम के कितने कट्ठे हुए सैं ना, जिद ए वो समझा सै। और बेटा, फेर दुहरा देगा ना, तो फेर भी वा ए राम कहानी होगी। ना, कोनी दोहरांदा माँ, ठीक सै। हाँ, जिक्र ए ना करिए, ऊपरले सांस ए हो रहा सै। देख, एक बार कह चाहे 10 बार कह, अपना ब्याह तो हो नहीं सकदा। और न्यू रहना हो तो रह ले, मैं घर क्यां ब्याह नाट जाऊंगा। फिर एक काम कर, जहर लिया, तू भी पी ले और मैं भी पी लूं, पैंडा छूट जाएगा। मर तो सकै है गेल्यां, ब्याह ही तो ना कर सकता। फिर क्या हो जाएगा? फिर के? कि मिल जाएगी? क्यों नहीं कर सकता तो ब्याह, नू बता। और तन्ने सारी बात फोन पे तो तू नू भी बतावै था, एक बार तेरे चाचा वाली बहू आगी। तो किलकी क्यों मारै फिर गाल में? आराम तै बात कर ले। तो मैं बूझूं, वो आगी, आ रही है। उसने अपना ली ना, तो फिर मैं कौन सी बेजात की हूँ जो मन्ने ना अपनावेंगे? मैं घर का कह नहीं सकता, तन्ने बेरा सिचुएशन सारी के है, ठीक है? एक तो उरै अड्डे पे खड़ा होके तू के तमाशा करना चाहवै है, या बता। तू तमाशा करना चाहवै, मैं तो समझाऊं, तू समझ जाए बस। कोनी समझती तो मैं, मैंने बता दिया तेरे तै जो बात सै वा, ब्याह तो तन्ने करना ही पड़ेगा। तेरा मेरा ब्याह हो नहीं सकता प्रिया, 10 बार कह ली या बात। ठीक सै, मैंने सारी कोशिश करके देख ली, हाथ जोड़ूं हूँ, तू समझने की कोशिश कर। कोई ना, तो चुप तो मैं भी ना बैठूं। कदे तू नू सोचता हो अक उरै मैं नू कह दूंगा ब्याह ना हो सकता, या चुपचाप अपने घर चली जागी। इब मैं वो काम करके दिखाऊंगी जो तन्ने सोची भी ना होगी। देखिए इब तू। एक बात कहूँ, घणी धमकी ना दे मन्ने। धमकी ना देती, नहीं तो मैं चला जाऊंगा। करके ही दिखाऊंगी। मेरी ओर तै कित तै जाइए बेशक तू। के करेगी सा तू? अरे लिया हो गया, चलो ना, आग उरे सांझ करेगा। तो बापू, आग भी धरनी पड़े है, तमाकू भी धरना पड़े है इसमें। आ बाबू, किसा टेस्ट आवे, मैं भी कर लूँ के? इसा मारूंगा तेरे समझ में भी नहीं आओगी। हाँ, सै टेस्टिंग वाला। मैं तो बूझूं था, न्यू है काल रिश्तेदारी में जावे, पीना भी पड़ जा। अच्छी बात बूझ जा करे है, चुप रह। क्या हो गया? क्यां तै डांट मारा बाबू? वो कोई टेस्टिंग की कहे बेटा? अरे मोटा, शर्म कोनी आवै तन्ने? ठीक है, तू मन्ने मोटा कहना छोड़ दे। तो पतला हो जा। कुलदीप, ठीक सै, तेरी बाट देखां थे बेटा। के बात हुई बाबू? भाई, एक रिश्ता आओ है, अगले के दो छोरी हैं और दोनों का ले लूँ मैं रिश्ता थारा। एक खर्चे में दोनों का काम चल जाएगा, अपना भी खर्चा बचेगा, अगला का भी बच जाएगा। बाबू, इब तो ब्याह की टाल है मेरी तो, और नौकरी की बात कर दो मेरी। दिल्ली का थे तम, दिल्ली नौकरी सै एक, थारा जानकार था उधर, फोन कर दो, मैं तड़के जाऊंगा। तू कल तै बेटा जब नौकरी नाटै था, इब के तेरे मन में आगी? तो दो पैसे कमा ले बाबू, फिर कर लें ब्याह, के तावल। तो ब्याह पाछे चला जाइए भाई, वा के रोकेगी तन्ने नौकरी करण तै? ना भाई। ठीक है प्रवीण। बाबू, दो पैसे कमा लें, फिर अच्छा लागे है ब्याह शादी सबकी में, नू मजा कोनी आवे। भाई न्यू वो है। जो के? तू करवा लेगा, तो किते मैं भी गेड़े में दिया जाऊंगा, तेरे बिना मेरा भी ना होवे। न्यू कहेंगे छोटा ब्याह दिया, बड़ा कोई ना बाबू, सिसका कर दिए, किमे बात कोनी। मेरी बात कर दे, तड़के मैं दिल्ली जाऊंगा बस। पाछे नहीं होवेगा। कोई ना, टाल हो जाएगी। रांडा हांडेगा, रोटियां ने तरसेगा। बाबू, जब यो ए नाट गया, तो मेरी कड़े की बाट देखे है तू? पहला इसने ब्याह लियो, जो यो रह गया ने, पाछे इसका नहीं होगा फिर। अरे दोनों ए कुंवारे हांडोगे के? मैं तो कुंवारा ही हांड लूंगा, ठीक है, घर न बड़न का भी चोर हो जाएगा। या तो सोच लो कम तै कम, अपनी तो साफ टाल है, ठीक सै। बेरा ना भाई, के करोगे तुम दोनों भाई? हेलो। राम राम माँ। राम राम बेटा, तू कित सै? मन्ने चिंता हो रही इतनी भारी। मैं ड्यूटी पे हूँ माँ, के बात, रोवै क्यों है? उस परवीन ने लव मैरिज कर ली बेटा। के बात करे माँ? बाबू को नहीं करना है? बाबू चिंता में पड़्या बेटा, किमे ना रोटी खावे, ना पानी पीवे। और तू घर ने आ जा साइड दी, सारी बात घर ने आया पाछे करांगे। तो माँ, सारी बात ना बेरा, फिर उसने आऊँ हूँ माँ मैं। अरे एक काम करिए तू, हाँ। बाबू धोरै बैठी रहिए, कदे बाबू किमे उल्ट सोच जाए, ठीक सै? ठीक सै बेटा। उड़ै तै हालिए ना, ना। मैं आया 2-3 घंटा में। ठीक है बेटा, उसके धोरै जाऊँ हूँ। Okay, done. सुनो सो के, एक आधी रोटी खा लियो, मर जाओगे भूखे चिंता कर करके ने। चाह बना ल्याऊं थोड़ी सी? बताओ। चिंता ले ली म्हारे। माँ। हाँ बेटा। बाबू। जी। राम राम। नू क्यों करे बाबू, इब जो किमे होना था वो तो हो लिया, रोया तो क्या होगा? बेटा, परवीन ने घणा गलत काम कर दिया, बाहर ने मुंह दिखाण जोगा भी कोनी छोड़्या। तो ये बेरा कोनी पट्या, जिक्र कोनी करया के पहले कोई? कोई जिक्र कोनी करया भाई। फिर इतनी दिल पर ना ले, समझा बेटा तेरे बाप ने। के समझाऊं माँ, सही कहे बाबू, काम तो माड़ा ही कर दिया। पहले काम हो रहा था घर में। जिसकी औलाद जिस तरह काम कर दे, उस माँ बाप का के जीना है भाई? के जीना बाबू, सही बात है। कित जावां बेचारे। कोई ना बाबू, जो किमे होना था हो गया, माड़ा मन ना करे। बेटा, रोटी ना खांदा काल का, मुंह कानी पाणी भी कोनी गया सै। बताइए, कुकर जी होगा। इस तरह काम होया पाछे ही भाई, टूक भावें हैं, भूखे खत्म हो गया है। सही कहा बाबू, या बात तो। फिर देख बाबू, जो किमे होना था ना, वो तो हो लिया। चाचा की लड़की में गलत ना सोच जी। ना भाई, के सोचा भाई, हो ली जो बननी थी बात। कोई ना, मैं पर परवीन तै बात करूँ बाबू। माँ, रोटी ले दे बाबू ने, मैं खुआऊंगा। बेटा, तू भी खा ले, डट जा, खुआइए। हाँ, लिया पहले बाबू ने रोटी खुआ दे पहले। परवीन तै तो बतला दे, एक बार आया है ये। परवीन तै बात करूँगा बाबू, एक बार रोटी खा ले तू। कित सै परवीन? घर नै बताओ माँ। जुल्म करया भाई। जुल्म तो भी आगे कर दिया बाबू ये तो। माँ, के ज्ञान है थारे बेटे के? सै बेटा, इब तो आराम। किसके सहारे छोड़ के आई है माँ? ए बेटा, तेरा मामा अर तेरी मौसी आ गए थे, अर मैं आ गई, मखा ले चालूं घर ने। अच्छा। हाँ, देख बेटी, आज तेरे ताऊ ने कोई समझाणिया है, अर जब म्हारे भी समझाणिया कोई होंदा ना, तो तेरा बाबू म्हारे बीच में होंदा। परवीन लव मैरिज करके ल्याया, किसे ने इतराज कोनी ठाया, अर तमने करी ना, जब सबके इतराज होया था, बेइज्जती सहन कोनी कर सक्या तेरा बाबू। अर बेटी, अर कोई ना माँ, माड़ा जी मत कर। माड़ा जी क्यां तै कोनी करूँ बेटी, टाइम टाइम पे याद आवे सै, थारे भी सिर पर हाथ होंदा। माँ, किस्मत किस्मत की बात है, अगर म्हारे कर्म अच्छे होते तो यो दिन ना देखना पड़ता। अर तू बाबू तै कम थोड़ी ना है, तेरा सिर पर हाथ रह जा, वो ही बतेरा है माँ। देख बेटी, काल ने किमे मेरे बेटे को हो गया, तो तन्ने क्यां का सहारा छोड़ूं? वो भी मेडिकल में पढ़्या सै। बेरा ना भगवान क्यों पीछे पड़ गया म्हारे। माँ, हो जाएगा थारा बेटा भी ठीक, इतने भूंडे भी ना कर रखे हमने, टेंशन मत ले। ठीक सै बेटी, मैं जाऊंगी आज, जाके संभालूंगी, तू कोई दिन आड़े रहिए, ठीक है? मैं तो याड़े हूँ माँ, तू उसके धोरे रहिए। और उसका पोता का ख्याल राखिए। अरे बेटी, ताऊ की ताई की ना खूब सेवा करिए, हैं? कदे मेरी नाड़ नीचे करवा दे। ना ना माँ, तू टेंशन मत ले, ताऊ ताई और तेरे पोते का भी पूरा ख्याल रखूंगी मैं। और मैं रोटी बना दूँ, रोटी ले जाइए। और ना तो मैं चली जाऊँ माँ, तू दुखी हो जाएगी। तू के करेगी उड़ै? मैं जाऊंगी, क्योंकि पोता का है ना, सौ ढाल की बीमारी लाग जाएंगी उड़ै। फिर किस किस ढाल की बीमारी के आदमी आवैं सैं उड़ै। और डाडा हूँ पड़े सै बेटी, ठीक है? ठीक है माँ, मैं रोटी बना दूँ, हाँ, फिर रोटी ले जाइए, ठीक है? ठीक सै, फालतू बना दिए, मौसी और मामा भी आ रहे हैं ना। ठीक है माँ। उनकी भी ले जाऊंगी मैं। न्यू कहवैं लव मैरिज टिकै कोनी। परवीन है? हाँ भाई। वो एकदम। एकदम तो तेरे लखणा ने बुलाया हूँ। के बात होगी? ठीक कोनी करया तन्ने भाई, तन्ने बेरा दो दिन हो गए बाबू ने रोटी खाई ने, पाणी पिया ने। तो इसी के बात होगी भाई, खा लेगा पी लेगा। अरे तो तन्ने बेरा सारी बातां का, पहले के कांड हो रहा घर में, फिर भी भाई गलती दोहराण लग रहा यार तू। तो न्यू थोड़ी होया करे भाई, इब अपनी पसंद तै शादी भी नहीं कर सकते के? तू ब्याह करे कोनी। प्रिया? जाणै है भाई तू इसने? ना ना, मैं कोनी जाणदा भाई, वो तो माँ ने नाम बताया था। बेटा, झूठ क्यों बोले? मन्ने कोनी बेरा नाम का तो। भाई, बताता क्यों कोन्या? तन्ने इसके नाम का क्यूकर बेरा है? हाँ, बताता क्यों ना? बता इबे। फिर तू बता दे, जब यो ना बताता तै। बात तो तू भी इसी ढाल करे है, जणू कई सालां तै जानती हो इसने। यो ही बता देगा, इस्से के मुंह तै सुणना चाहूँ मैं। ए, मेरे तै प्यार करया करती, ठीक, लेकिन अपणे घर में जो बात हुई थी ना, उस तै डर के ना, अर मैं इसने ब्याहण नाट गया। मैं कहता बाबू का किमे हो जा, ठीक, अर फिर बाहर चला गया। मेरी जगह तन्ने कर दिया यो काम। कर दिया कोनी ना, तो चुगड़ा चास दिया बढ़िया आला। फिर प्रिया, जब तू मेरे भाई गैल प्यार करया करती, तो तन्ने मेरी गैल ब्याह क्यों करया? सिर्फ इस तै बदला लेण खातर प्रवीण, मन्ने माफ कर दे। अर भाई, टेंशन ना लेवे, या काल भी तेरी थी अर आज भी तेरी है। हाँ, इसने मेरी गैल ब्याह जरूर करया है, लेकिन पति पत्नी आला कोई संबंध कोनी म्हारे बीच में। इसने पहले दिन एक मिनट, गेट क्यों बंद करण लग रहा है? बावली होगी के प्रिया, अपना कमरा है यो। प्रवीण देख, मानूं मन्ने तेरे गैल अपनी मर्जी तै ब्याह करया है, लव मैरिज अपनी, पर देख, मेरी बात सुन, मैं तेरे गैल पति पत्नी वाला रिश्ता में नहीं रह सकती। तू समझ उस बात ने। ब्याह करण के पीछे भी मेरी कोई ना कोई मजबूरी है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। ठीक सै, मैं भी ज्यादा जोर जबरदस्ती ना करूँ तेरी गैल। अगर तन्ने न्यू लागे है ना, जुकर तन्ने रहना है ना इस घर में, न्यू रह ले। न्यू कहवे कि एक नीचे गद्दा गेर ले, तो नीचे गद्दा गेर लूंगा, और ना तो बाहर सोफे पे जाके सो जाऊंगा। पर एक बात का ध्यान रख लिए, घर में किसी ने न्यू नहीं बेरा लागना चाहिए अक अपने बीच में कोई रिश्ता कोनी। ठीक सै? ठीक है, तो फिर बाहर जाने की जरूरत कोनी, आड़े गद्दा गेर ले। प्रिया, मन्ने भी माफ कर दे। बस इसे डर तै मैं तेरे तै ब्याह ना कर पाया, कदे मेरा बाप मर जा, क्योंकि उसके इज्जत की ज्यादा फिक्र रहे, तो मन्ने गलत समझ गई। बेटा, सबसे बड़ी गलती तो या म्हारे तै हो रही है, हमने बालकां की खुशी की तरफ कदे नहीं देख्या। ना बाबू, इसी कोई बात कोनी। थमने तो हमेशा म्हारी खुशी देखी है। और पहले घर में ऐसे हालात हो रहे थे, तो मैं कहंदा भी किस मुंह तै कि मैं लव मैरिज करूँगा। मैं तो डरया करदा, कदे मेरी माँ ने, कदे मेरा बाप ने खो दूँ, क्योंकि मन्ने बेरा है, अगर एक ने पाके खो भी देंगे, तो बात तो उड़े रहेगी ना बाबू। भाई, गलती तो भाई म्हारे तै हो री, मन्ने हमें ने माफ करियो भाई। ना बाबू, किसी बात करे। और सब तै बड़ी गलती तो मन्ने कर रखी है, क्यों मन्ने बेरा कोन्या था। और आज तै मैं भी भाभी कहा करूँगा इसने। अरे माँ, म्हारे बीच में भी ऐसा कोई रिश्ता कोन्या। पकड़ा दे भाई के हाथ में हाथ। बेटी, तेरे माँ बाबू ने बुला, ब्याह करूंगा धूमधाम तै, जो बनगी वा बनगी। अरे बाबू, इब उन रिश्ते आळां ने बुला ले, मेरा भी गैल ही कर दिए। तो नाटै सारे। नाटै। रहण दे, दो रोटी मिल जाए, इतनी के जरूरत। अच्छा। हो, रोटियां खातर ब्याह कराओ, तो रोटी कौन देगा आगे? इसका मतलब बहू मिल गई तो भाई ने भूल जाएगा के? मैं तो को बोल रहा पेट। अरे भाई, मैं अस्पताल में जाऊँ, भाई ने संभालूँ मैं। मैं चलूंगा चाची तेरे गैल। अरे बहू, अरे बेटा रे। कोई बात कोनी, तो तेरा घर है का, किसी बात क्यों करे? ठीक है ताऊ जी। ठीक है भाई। चल, फिर रोड तक तो चल।